हरिणी जे रूप जलस्रोत पाई धकाए से रूप हे परमेश्वर मो प्राण तुम्ह पाई धकाए। परमेश्वर निमंते जीवित परमेश्वर निमंते मो प्राण तृषित। मु केबे आसी परमेश्वर छामुरे उपस्थित हेबी। मोहर लोतक दिवारात्र मोहर भक्ष्य होइअछि। कारण लोक माने नित्य मते कहन्ति तुम्हर परमेश्वर कहन्ति। मु किपरि लोकारण्य सहित यात्रा कली पुणी आनंद और प्रशंसा ध्वनि सहित पर्व पालनकारी जनता को परमेश्वर गृह को घेनी गली। यही कथा सब स्मरण करी मु अपना प्राण अपना अंतर रे ढाली देउअछि। हे मोहर प्राण तू काहीकि शोकाकुल हेउअछु। तू काहीकि मो अंतर रे अस्थिर हेउअछु। परमेश्वर ठारे भरोसा रख। कारण मु ताहांग श्रीमुखर प्रसन्नता सकाशु पुनर्बार ताहांगर प्रशंसा करिबी। प्रभु यीशु ख्रीष्टंग पुनरुत्थित नाम रे आपण मानक प्रत्येक को एही वर्षर नवम मासर शेष विश्रामबार उपासना मध्य को स्वागत करे। प्रभु आम मान आशीर्वाद करी तांकरी अनुग्रह रे जीवित मानक मध्य बंची रहिबा पई स्थान एवं अधिकार दे आज दिनटी देखिबा पई सुजोग देई अछंती। ए पवित्र विश्रामबार रे प्रभु आम मान प्रत्येक को कथा कहंतु एवं आम मान जीवन रे तांकरी इच्छा जानिबा निमंते साहाय्य करंतु। आम जेहेतु आपना अपना परिवार गुड़ी करे यह उपासना करुअछु प्रभु परिवार प्रत्येक सदस्य माननकु यह उपासना माध्यम रे चेतना प्रदान करंतु। प्रार्थना करिबा। आम मानकर राजा प्रभु मानकर प्रभु सैन्याधिपति सदा प्रभु परमेश्वर यही समय आम मैंने तुम्हार महानामर धन्यवाद गुणानुवाद करुअछु। जेहेतु पिता तुम्हें सकल गौरव प्रशंसा पाइबा निमंते एकमात्र योग्य एवं शुभाजन परमेश्वर हट। पवित्र पिता यही समय आम मैंने धन्यवाद दौछु। गत सप्ताह गत मासरे तुम आम मान योग्यता किंबा धार्मिकता नथिबा सत्वे सुरक्षा दे सकल आवश्यकता पूरण कर जीवित मान मध्य बंची रहिबा निमंते स्थान अधिकार देइअछ। यह केवल पिता तुम्हार अनुग्रह अटे। आशीर्वाद कर तुम्हार अनुग्रहर वशवर्ती हुई आपना अपना जीवन को परिवर्तित करने साहाय्य कर। विशेषकर पिता यही समय आम माने निज निजर पाप को तुम चरण तले स्वीकार करुअछु। आम मानकर गतकृत पाप दयारे क्षमा कर। आसंदा पाप दूर रख। सूचि पवित्र शरीर मन अंतकरण प्रदान करी तुमर प्रिय दास आचार्य जेरेमिया दिगाल माध्यम तुम मान प्रत्येक कथा कह पिता। जेपरिक पिता तुमर वाक्य आम मान निमंते कार्य साधक होगाकू पारे एवं जीवंत होगाकू पारे। आम मान जीवन रे से आश्चर्य क्रिया साधन करने निमंते सहायक होगाकू पारे से निमंते साहाय्य कर। कारण पिता आम मान निश्चित भाव पापी कलुषित मनुष्य अटू। आम मान तुम्हारी अनुग्रह रे परिष्कृत कर। सूचि पवित्र शरीर मन अंतकरण प्रदान कर। पवित्र आत्मा चालना प्रदान कर एवं तुमर दास आचार्य जेरेमिया दिगाल उपर तुम्हार पवित्र आत्मा नूतन अवगाहन दे शक्तियुक्त अर्थपूर्ण भाव तुम आम मान मध्य व्यवहार कर। यह विश्रामबार उपासनाटी आम मान निमंते आशीर्वाद एवं चेतनार एवं परिवर्तनर एक मुहूर्त हो पिता। निज निज को तुम चरण समर्पण करी एवं उपासनार अवशिष्टांश समय को तुम प्रिय दास तुम अनुग्रह सिंहासन निकट को आनी प्रार्थना त्राणकर्ता प्रभु यीशु ख्रीष्टंग अतुलनीय नाम रे मागिलु आमेन। हरिणी जेमिति जलधारा पाई हुए आकुल। हरिणी जेमिति जलधारा पाई हुए आकुल। प्रभु सेमिति मो प्राण तुम पाई व्याकुल। हरिणी जेमिति जलधारा पाई हुए आकुल। लुह मु पीछि आकुले कांदिछि केते दिन राति।
ଯେବେ ଲୋକେ ପଚାରନ୍ତି ତୋ ପ୍ରଭୁ କାହାନ୍ତି ମନ କାହିଁକିରେ ବିଚଳିତ ହେଉ କିମ୍ବା ଏତେ ଶୋକାନ୍ୱିତ ରଖିଥା ଭରସା ସେ ତୋର ସହାୟ ସେ ତୋ ଈଶ୍ୱର ହରିଣୀ ଯେମିତି ଜଳଧାରା ପାଇଁ ହୁଏ ଆକୁଳ ଢାଳି ଦେବେ ତାଙ୍କ ପ୍ରେମ ଅନୁଗ୍ରହ ସିଏ ଦିବସରେ ରାତିରେ ଗାଇବି ପ୍ରାର୍ଥନା ତୋଳିବି ତାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ମନ କାହିଁକିରେ ବିଚଳିତ ହେଉ କିମ୍ବା ଏତେ ଶୋକାନ୍ୱିତ ରଖିଥା ଭରସା ସେ ତୋର ସହାୟ ସେ ତୋ ଈଶ୍ୱର ହରିଣୀ ଯେମିତି ଜଳଧାରା ପାଇଁ ହୁଏ ଆକୁଳ ହରିଣୀ ଯେମିତି ଜଳଧାରା ପାଇଁ ହୁଏ ଆକୁଳ ପ୍ରଭୁ ସେମିତି ମୋ ପ୍ରାଣ ତୁମ ପାଇଁ ବ୍ୟାକୁଳ ହରିଣୀ ଯେମିତି ଜଳଧାରା ପାଇଁ ହୁଏ ଆକୁଳ रविवार ओडिया उपासना तार विज्ञापन प्रभुंक असीम अनुग्रह आजिर एही रविवार दिवस रे ऑनलाइन माध्यम रे ओडिया उपासना रे प्रभुंक अति उपादेय वाक्य श्रवण करने सकाशे सुजोग पाइथिबारु प्रभुंक महानाम को आमाने धन्यवाद अर्पण करू। आजिर ओडिया उपासना रे प्रभुंक वाक्य परिवेशन निमंते मंडली तरफ आचार्य जिरिम दिगाल को अनुरोध करा जायथिला। से मंडलीर अनुरोध को सम्मान जनाई आज आम्भांक मध्य उपस्थित अछंती। बर्तमान से न्यू इंडिया इवांजेलिस्टिक एसोसिएशन रो संयोजक भाव में कार्यरत अटंती। से आजिर पवित्र दिवस रे प्रभुंक उपादेय वाक्य परिवेशन निमंते निजर सद उपस्थिति तथा सम्मति प्रकाश करिथिबारु मंडली तथा श्रोता बंधु मानक तरफ आचार्य जिरिम दिगाल को विशेष धन्यवाद ज्ञापन करा जाए। प्रभु तांको बहुल भाव आशीर्वाद करंतु एवं अनेकंक निमंते आशीर्वादर आकर कराउंतु। एक दुखद संवाद मंडलीर पूर्वतन संपादक स्वर्गत जोसेफ प्रधान सहधर्मिणी श्रीमती प्रतिभा प्रधान जे कि किछि दिन धरी असुस्थ थिले से गत 19 सेप्टेम्बर 2020 साल शनिवार रात्र प्राय 11 घंटा समय प्रभुंक एक आह्वान क्रमे पार्थिव जगत परित्याग करी स्वर्गीय निवास रे जीशुंक सह चिरदिन वास करने निमंते स्वर्गीय यात्री होई अछंती। मृत्यु समय तांकु 83 वर्ष बयस होइतिला। तांको मर शरीर को ससम्माने 20 सेप्टेम्बर 2020 साल अपराह्न 3 घंटा समय जटनी कबरखाना रे समाधिस्थ करा जाय अछि। शोक संतप्त परिवार को ओडिया बाप्टिस्ट समवेदना ज्ञापन करती एवं प्रधान परिवार मंडली प्रति विविध अवदान को स्मरण करी ईश्वर निकट में मंडली कृतज्ञता ज्ञापन करे। आउ एक दुख संवाद कंधमाल जिला निवासी स्वर्गत सुमन पात्र नायक पुत्र श्री नाथन पात्र नायक 23 सेप्टेम्बर 2020 रात्र 12:15 समय पार्थिव गुह परित्याग करी ईश्वर सह स्वर्गीय निवास रे चिरदिन वास करने निमंते प्रस्थान करि अछंती। से बाइबल सोसाइटी ऑफ इंडिया ओडिशा एक्सिलरी अनेक वर्ष धरी सेवा कार्य करि आसीचंती। तांका पार्थिव शरीर को ससम्माने गत 23 सेप्टेम्बर दिबा 12 घंटा समय साधु स्टीफान मंडली कबरखाना रे कबरस्थ आचार्य दिगंबर नायकंकर द्वारा संपन्न करा जाई अछि। शोक संतप्त परिवार निमंते विशेष मांडलिक प्रार्थनार
ଆବଶ୍ୟକତା ରହିଅଛି। ଧନ୍ୟବାଦର ଦାନ। ବ୍ରହ୍ମପୁର ହାଉସିଂ ବୋର୍ଡର ଏକ ପରିବାର ତାଙ୍କ ଦ୍ୱିତୀୟ ପୁତ୍ର ଶ୍ରୀ ଆଇ ମଣିକାନ୍ତଙ୍କ ସହ ଲୋଚାପଡ଼ା ନିବାସୀ ଶ୍ରୀ ପ୍ରଫୁଲ୍ଲ ଚନ୍ଦ୍ର ବେହେରାଙ୍କ ଏକମାତ୍ର କନ୍ୟା ସୁଶ୍ରୀ ଲିଲି ବେହେରାଙ୍କ ସହ ଶୁଭ ପରିଣୟ ଗତ 26 ସେପ୍ଟେମ୍ବର 2020 ତାରିଖରେ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଅଛି। ଈଶ୍ୱରଙ୍କର ବିବିଧ ମଙ୍ଗଳଦାନକୁ ସ୍ମରଣ କରି ପୁଅର ପିତାମାତା 1000 ଟଙ୍କା ମଣ୍ଡଳୀ ହସ୍ତରେ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି। ସେମାନଙ୍କର ଭବିଷ୍ୟତ ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା ଅପେକ୍ଷା କରି ଏହି ଧନ୍ୟବାଦର ଦାନ ସେମାନେ ଦିଅନ୍ତି। ଡିପ୍ଲୋମା ଏଲିମେଣ୍ଟାରୀ ଏଜୁକେସନ୍ କୋର୍ସ ଶ୍ରୀମତୀ ଅସୀମା ଜି ଯାଚକ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ ଥମ୍ପସନ୍ ଉମେନ୍ସ ଟ୍ରେନିଂ ଇନଷ୍ଟିଚ୍ୟୁଟ୍ ଏକ ପତ୍ର ମାଧ୍ୟମରେ ପ୍ରକାଶ କରନ୍ତି ଯେ 2020 ଠାରୁ 2022 ସାଲ ନିମନ୍ତେ ସମ୍ପ୍ରଦାୟସ୍ଥ ଯେଉଁ ଛାତ୍ରୀମାନେ ଡିପ୍ଲୋମା ଏଲିମେଣ୍ଟାରୀ ଏଜୁକେସନ୍ କୋର୍ସ ଥମ୍ପସନ୍ ଉମେନ୍ସ ଟ୍ରେନିଂ ଇନଷ୍ଟିଚ୍ୟୁଟ୍ କଟକଠାରେ ନେବାକୁ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରନ୍ତି ସେମାନେ ଅନଲାଇନ୍ ମାଧ୍ୟମରେ ଚଳିତ ମାସ ଅର୍ଥାତ୍ 23 ସେପ୍ଟେମ୍ବର 2020 ଠାରୁ 10 ଅକ୍ଟୋବର 2020 ମଧ୍ୟରେ ଦରଖାସ୍ତ କରିପାରିବେ। ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଛାତ୍ରୀମାନେ ଦରଖାସ୍ତରେ ସଂଖ୍ୟାଲଘୁ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଭାବରେ ଲିପିବଦ୍ଧ କରିବେ। ଶେଷରେ ମଣ୍ଡଳୀର ପାଳକ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଅଜୟ କୁମାର ପାତ୍ରଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରାଯାଏ ଆଜିର ଓଡ଼ିଆ ଉପାସନାର ବକ୍ତା ଆଚାର୍ଯ୍ୟ ଜିରିମ ଦିଗାଳଙ୍କ ନିମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ଯେପରି ତାଙ୍କର ବାକ୍ୟ ମଧ୍ୟରେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ସହ କଥା କହିବେ ଏବଂ ସମ୍ପ୍ରଦାୟସ୍ଥ ଯେଉଁମାନେ ଅସୁସ୍ଥ ଶଯ୍ୟାଶାୟୀ ସେମାନେ ଯେପରି ପ୍ରଭୁଙ୍କ ଅନୁଗ୍ରହରୁ ସୁସ୍ଥତା ଲାଭ କରିପାରିବେ, ଶୋକ ସନ୍ତପ୍ତ ପରିବାର ଯେପରି ଏହି ଦୁଃଖର ଦିନ ମଧ୍ୟ ଦେଇ ଗତି କରିବା ସମୟରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଶାନ୍ତି ଓ ସାନ୍ତ୍ୱନା ଅନୁଭବ କରିପାରିବେ ଏବଂ କରୋନା ମହାମାରୀ ଯେପରି ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଲୋପ ପାଇବ ଓ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଇଚ୍ଛା ଓ ଅଭିମତକୁ ଯେପରି ସମଗ୍ର ବିଶ୍ୱବ୍ୟାପୀ ଅନୁଭବ କରିପାରିବେ ସେଥି ନିମନ୍ତେ ମାଣ୍ଡଳିକ ପ୍ରାର୍ଥନାର ବିଶେଷ ଆବଶ୍ୟକତା ରହିଅଛି। ଧନ୍ୟବାଦ। ମଧୁମୟ ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କର ପବିତ୍ର ନାମରେ ମଣ୍ଡଳୀକୁ ମୋର ନମସ୍କାର ଜଣାଏ। ଯେଉଁ ସୁଯୋଗ ଆଜି ଆମମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟର ସହିତ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା ପାଇଁ ପାଇଅଛୁ, ଏହି ସୁଯୋଗ ପାଇଁ ମୁଁ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବରେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ। ଆଜିର ଏହି ବର୍ତ୍ତମାନର ପରିସ୍ଥିତିରେ ଯେଉଁ ପରିବାର ମଧ୍ୟରେ କୋଭିଡ-19ର ପରିସ୍ଥିତି ଦ୍ୱାରା ଯେଉଁମାନେ ନିଜର ପ୍ରିୟ ଲୋକମାନଙ୍କୁ ହରାଇଛନ୍ତି ସେହି ପରିବାରକୁ ମୋର ସମବେଦନା ଜଣାଏ। ପୁଣି ଯେଉଁମାନେ ଏହି କୋଭିଡ-19 ଭାଇରସ୍ ଦ୍ୱାରା ଆକ୍ରାନ୍ତ ହୋଇକି ଚିକିତ୍ସିତ ହେଉଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ମୁଁ ସୁସ୍ଥତାକୁ କାମନା କରେ, ପ୍ରଭୁଙ୍କଠାରେ ପ୍ରାର୍ଥନା କରେ। ବିଶେଷ ପ୍ରଭୁ ଗୌରବ ପାଆନ୍ତୁ। ଆସୁ ଆମେ ଅଳ୍ପ ସମୟ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟରୁ କିଛି ବିଷୟକୁ ଧ୍ୟାନ କରିବାକୁ ଯିବା। ଆଜିର ଧ୍ୟାନ ନିମନ୍ତେ ମୋ ସହିତ ଆପଣମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟରୁ ପାଇପାରିବେ ତାହା ପ୍ରେରିତ ପାଉଲଙ୍କର ଦ୍ୱାରା ଲିଖିତ ରୋମୀୟ ମଣ୍ଡଳୀକୁ ରୋମୀୟ 8 ଅଧ୍ୟାୟ 24 ଏବଂ 25 ପଦ। ଏହି ବାକ୍ୟରେ ଏହା ପ୍ରକାର ଲେଖାଯାଇଛି, କାରଣ ଭରସାରେ ଆମମାନେ ପରିତ୍ରାଣ ପାଇଅଛୁ, କିନ୍ତୁ ଦୃଷ୍ଟି ଗୋଚର ଯେଉଁ ଭରସା ତାହା ଭରସା ନୁହେଁ। ଜଣେ ଯାହା ଜଣେ ଦେଖୁଅଛି ସେଥି ନିମନ୍ତେ ସେ କାହିଁକି ଆଉ ଭରସା କରିବ? କିନ୍ତୁ ଆମ୍ଭେମାନେ ଯାହା ଦେଖୁନାହୁଁ ଯଦି ତାହା ନିମନ୍ତେ ଭରସା କରୁ ତାହେଲେ ଧୈର୍ଯ୍ୟ ସହକାରେ ତାହାର ଅପେକ୍ଷାରେ ଥାଉ। ପ୍ରଭୁ ତାଙ୍କର ବାକ୍ୟ ପଠନ ଶ୍ରବଣରେ ଆମମାନଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛୁ ବିଶ୍ୱାସୀ ଭାବରେ ଦିନେ ଆମମାନେ ଏହି ଜଗତରେ ଭରସାହୀନ ହୋଇକି ଥିଲୁ। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରୁ ପୃଥକ ଭରସାହୀନ ଏବଂ ଈଶ୍ୱରହୀନ ହୋଇକି ଈଶ୍ୱରବିହୀନ ହୋଇକି ଜୀବନଯାପନ କରୁଥିଲୁ। କାରଣ ଏହି ଜଗତକୁ ପାପ ପ୍ରବେଶ କରିବା ଦ୍ୱାରା ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ଯେଉଁ ଭରସା ମନୁଷ୍ୟର ଥିଲା ସେହି ଭରସା ତୁଟି ଯାଇଥିଲା ଏବଂ ଆମମାନେ ମଧ୍ୟ ସେହି ଅବସ୍ଥାରେ ଥିଲୁ। ଯେପରି ଏଫେସୀୟ 2 ଅଧ୍ୟାୟର 12 ପଦରେ ଏହି କଥା ଲେଖାଯାଇଛି ଯେ ଆମେ ଦିନେ ଭରସାହୀନ ଏବଂ ଈଶ୍ୱରବିହୀନ ହୋଇକି ଥିଲୁ। କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ ହେଉ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯେ କେହି ଜଗତକୁ ଆସି ତାଙ୍କଠାରୁ ବା ଭରସାହୀନ ହୋଇ ଈଶ୍ୱରବିହୀନ ହୋଇ ବଞ୍ଚୁଥିବା ମନୁଷ୍ୟକୁ ଭରସା ଯୁକ୍ତ କରିବା ନିମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଏହି ଜଗତକୁ ଆସି ନିଜର ବହୁମୂଲ୍ୟ ଜୀବନ ନିଜେ କ୍ରୁଶରେ ବଳୀକୃତ ହୋଇ ସମାଧିସ୍ଥ ହୋଇ ପୁନର୍ଥିତ ହୋଇ ଆମମାନଙ୍କୁ ଏକ ଜୀବନଦାୟକ ଭରସା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି, ଯାହାକୁ ପ୍ରଥମ ପିତର
ଏକ ଅଧ୍ୟାୟର 3 ପଦରେ ଲେଖାଯାଇଛି, ପିତର ତାହାକୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କ ପୁନରୁତ୍ଥାନ ଦ୍ୱାରା ଆମେ ଏକ ଜୀବନ୍ତ ଭରସା ବା ଜୀବନଦାୟକ ଭରସା ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଅଛୁ, ପାଇଅଛୁ। ଆଉ ଥରେ ଆମମାନଙ୍କୁ ଭରସା ଦିଆଯାଇଅଛି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ପୁନରୁତ୍ଥାନ ଦ୍ୱାରା, ଯେହେତୁ ସେ ପାପ ଉପରେ ବିଜୟ ଲାଭ କରି ଆମମାନଙ୍କୁ ଭରସା ଯୁକ୍ତ କରିଅଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଆମେ ସେହି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ନିଜର ଉଦ୍ଧାରକର୍ତ୍ତା ମୁକ୍ତିଦାତା ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରୁ, ଆମମାନଙ୍କର ଗୋଟେ ଆନ୍ତରିକ ଚକ୍ଷୁ ଖୋଲିଯାଏ ଏବଂ ସେହି ଆନ୍ତରିକ ଚକ୍ଷୁ ଉନ୍ମୁକ୍ତ ହେବା ପରେ ଆମେ ନିଜର ବିଶ୍ୱାସୀ ଭାବରେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଥିବା ଭରସାର ବିଷୟ କ'ଣ ତାହା ଆମେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଜାଣିପାରୁ, ଯାହାକୁ ଏଫେସୀୟ 1 ଅଧ୍ୟାୟର 17 ଏବଂ 18 ପଦରେ ଲେଖାଯାଇଛି ଯେ ଆନ୍ତରିକ ଚକ୍ଷୁ ପ୍ରସନ୍ନ ହୁଅନ୍ତେ ଭରସାର ଆହ୍ୱାନ କ'ଣ ତାହା ମାନେ ଦେଖିପାରିଲୁ। ତେଣୁ ବିଶ୍ୱାସୀ ଭାବରେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଅନୁଗ୍ରହରେ ଆମମାନଙ୍କର ସେ ଆନ୍ତରିକ ଚକ୍ଷୁର ପ୍ରସନ୍ନତା ଦ୍ୱାରା ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଭରସା କ'ଣ ତାହା ଦେଖିପାରୁଅଛୁ। ବାକ୍ୟ ସ୍ପଷ୍ଟ ଏହି କଥା ସବୁ କହେ ଯେ ଆମମାନଙ୍କର ଭରସା ବିଶ୍ୱାସୀ ଭାବରେ ଭରସାର ଉତ୍ପତ୍ତି ସ୍ଥଳ ହେଉଛି ସୁସମାଚାର। ଯେଉଁ ସୁସମାଚାର, ଯେଉଁ ସୁସମ୍ବାଦ ବା ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ସୁସମାଚାରକୁ ଆମେ ନିଜର କଲୁ, ଯେଉଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ମୃତ୍ୟୁ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ବଳିଦାନ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ପୁନରୁତ୍ଥାନ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ୱର୍ଗାରୋହଣ, ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ, ଏହି ସବୁକୁ ଆମେ ବିଶ୍ୱାସ କଲୁ, ଗ୍ରହଣ କଲୁ, ସେହି ସୁସମାଚାର ଦ୍ୱାରା ଆମମାନଙ୍କର ଭରସା ଜାତ ହୋଇଅଛି। ତେଣୁ କଲସୀୟ 1 ଅଧ୍ୟାୟର 3 ଏବଂ 5 ପଦରେ ବାକ୍ୟ ଏହା କହେ ଯେ ଆମମାନଙ୍କର ଭରସାର ସ୍ଥଳ ବା ଭରସାର ଉତ୍ପତ୍ତି ସ୍ଥଳ ହେଉଛି ସୁସମାଚାର ଏବଂ ସେହି ଭରସାର ମୂଳ ବା ସେହି ଭରସାର ଆମମାନଙ୍କର ଭରସାର ସ୍ରୋତ ସ୍ୱୟଂ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଅଟନ୍ତି, ଯାହା କଲସୀୟ 1 ଅଧ୍ୟାୟର 27 ପଦ ଏବଂ ପ୍ରଥମ ତିମୋଥୀ 1 ଅଧ୍ୟାୟର 1 ପଦରେ ଲେଖାଯାଇଛି ଯେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆମମାନଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ଭୂମି ଅଟନ୍ତି। ତା ସହିତ ପିତର ମଧ୍ୟ ଏହି କଥା କହନ୍ତି ପ୍ରଥମ ପିତର 1 ଅଧ୍ୟାୟର 21 ପଦରେ ଯେ ଈଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କର ଭରସାର ସ୍ଥଳ ଅଟନ୍ତି। କୌଣସି ମନୁଷ୍ୟ, କୌଣସି ଅନ୍ୟ କେହି ଭାବବାଦୀ ବା ଅନ୍ୟ କୌଣସି ବିଷୟ ଆମ ପାଇଁ ଭରସାର ମୂଳ ବା ଉତ୍ସ ନୁହେଁ, କେବଳ ସ୍ୱୟଂ ପରମେଶ୍ୱର ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆମର ଭରସାର ମୂଳ ଅଟନ୍ତି, ସ୍ରୋତ ଅଟନ୍ତି। ଏବଂ ସେହି ଭରସା ନେଇକି ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ବଞ୍ଚୁଅଛୁ। ସେହି ଭରସା ଯୁକ୍ତ ହେଇକି ବିଶ୍ୱାସୀ ଭାବରେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଏହି ଜଗତରେ ବଞ୍ଚୁଅଛୁ ଏବଂ ସେହି ଭରସା ବର୍ତ୍ତମାନ ଆମକୁ ସ୍ପଷ୍ଟ ଦେଖାଯାଏ ନାହିଁ। ଜଗତ ମଧ୍ୟରେ ଯେଉଁ ସମସ୍ତ ବିଷୟକୁ, ଦୃଶ୍ୟ ବିଷୟ ସବୁକୁ ଆମେ ଭରସା କରି ବଞ୍ଚିଥାଉ, ତାହା ଅଳ୍ପ ସମୟ ପାଇଁ ସେଥିରେ ଭରସା ତୁଟି ସାରିଲାଣି ବର୍ତ୍ତମାନର ପରିସ୍ଥିତିରେ। କିନ୍ତୁ ବିଶ୍ୱାସୀ ଭାବରେ ଆମେ ଏକ ଆନ୍ତରିକ ଚକ୍ଷୁରେ ଯେଉଁ ବିଷୟକୁ ଆଗକୁ ଭରସା ରଖିଅଛୁ, ସେହି ଭରସା କିନ୍ତୁ ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ଅତି ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେଉଅଛି। ଆମେ ଭରସା ଯୁକ୍ତ ହେଇକି ବଞ୍ଚୁଅଛୁ। ଯେଉଁ ଭରସା ଉପରେ ଆମେ ଆଶ୍ରୟ ରଖିଅଛୁ, ନିର୍ଭର ରଖିଅଛୁ, ସେହି ଭରସା ପ୍ରାପ୍ତି ନିମନ୍ତେ ଆଗକୁ ବଢୁଅଛୁ, ସେହି ଭରସାର ପ୍ରାପ୍ତି ସ୍ଥାନ ଏହି ଜଗତ ନୁହେଁ। ଭରସାର ପ୍ରାପ୍ତି ସ୍ଥାନ ହେଉଛି ସ୍ୱର୍ଗ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ରାଜ୍ୟ। ବାକ୍ୟରେ ଯେପରି ଲେଖାଯାଏ କଲସୀୟ 1 ଅଧ୍ୟାୟର 3 ପଦରେ, ତୁମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ସ୍ୱର୍ଗରେ ଭରସାର ବିଷୟ ରଖାଯାଇଅଛି। ଏହି ଜଗତରେ ଆମେ ଅନେକ ବିଷୟ ଭରସା କରିପାରିବା ନାହିଁ। ଭରସା କଲେ ମଧ୍ୟ ତାହା ଆମକୁ କୌଣସି ପ୍ରକାର ଶାନ୍ତି, ସାନ୍ତ୍ୱନା ବା ରକ୍ଷା କରିପାରିବା ନାହିଁ, ପାରନ୍ତି ନାହିଁ ମଧ୍ୟ। ବିଶ୍ୱାସ ନିମନ୍ତେ ସ୍ୱର୍ଗରେ ଏକ ଭରସାର ବିଷୟ ରଖାଯାଇଛି। ସ୍ୱର୍ଗ ହେଉଛି ବିଶ୍ୱାସୀର ଭରସାର ପ୍ରାପ୍ତିର ସ୍ଥାନ ଏବଂ ପିତର ମଧ୍ୟ ଏହି ଭରସା ପ୍ରାପ୍ତିର ବିଷୟରେ କହନ୍ତି ଯେ ପ୍ରଥମ ପିତର 1 ଅଧ୍ୟାୟର 4 ପଦରେ ଲେଖାଯାଇଛି ଯେ ସେହି ସ୍ୱର୍ଗରେ ଯେଉଁ ବିଷୟ ବିଶ୍ୱାସ ନିମନ୍ତେ ରଖାଯାଇଛି, ସେହି ବିଷୟ, ସେହି ଭରସାର ବିଷୟ ଅକ୍ଷୟ, ଅଜର, ଅକଳଙ୍କିତ ଅଟେ। ତାହା ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ସ୍ୱର୍ଗରେ ସଞ୍ଚିତ ହୋଇକି ରହିଅଛି।
तेणु ये जगत में आमर कौन भरोसार विषय ना आम भरोसा कौन विषय पर रखिपर ना बा भरोसा रखिले आम को से विषय रक्षा उद्धार करना। प्रभु यीशु ख्रीष्ट ऊपर भरोसा रखे जो आगामी भरोसा अनंत जीवन भरोसा ईश्वर राज्य प्राप्तिर भरोसा नहीं आम जिते विश्वासी भाव में बंचुछु ताहा माने स्वर्ग अति शीघ्र प्राप्त बा पाइबा जाऊछु। तेणु शिष्य जॉन तांकर पत्र एवं प्रकाशित वाक्य से भरोसार विषय कहते प्रथम जॉन 3 अध्यायर 2 पदरे एक कथा कहते जे आमाने जगत रे जे ईश्वर संतान अटू आगो को कौन हेबा एई स्थान रे एई जगत मध्य जना पड़ू नाही आमे जानी पारि नाहु किंतु आमाने एई भरोसा रखियछु जे आमाने तांको सदृश हेबा ईश्वरଙ୍କ सदृश हेबा एवं आमाने अनंत काल से ईश्वर संग ही रहिबा एई कथा प्रभुଙ୍କର वाक्य जॉन प्रथम जॉन 3 अध्यायर 2 पदरे लिखा जाई अछि। एवं प्रकाशित वाक्य जिते बड़े आम 21 अध्याय 1 पदरु 4 पद को पढ़ू से स्थान में गोटे नूतन आकाश मंडल एवं नूतन पृथ्वी कथा लिखा जाइए एवं से नूतन आकाश मंडल नूतन पृथ्वी रे जिते विश्वासी प्रवेश करिबो वास करिबो ईश्वर स्वयं सेमानक मध्य बा सेमानक संगरे रहिबे एवं विश्वासी माने अनंत काल ईश्वरଙ୍କ संगरे रहिबे यीशु ख्रीष्टଙ୍କ संगरे रहिबे। स्वयं परमेश्वर सेमानक चक्षुर समस्त लोक को पोछि देबे मृत्यु आउ घटिब नाई शोक के क्रंदन व्यथा आउ रहिब नाई। एई भरोसा नहीं कि विश्वास आज बंची अच्छे एवं आमे मध्य एई भरोसा युक्त होइकि बंची अछु। प्रभुଙ୍କର गौरव हो आमे भरोसाहीन लोक नहु सुसमाचार द्वारा प्राप्त भरोसा आमान आहरी आमान को शक्ति युक्त करुअछि भरोसा युक्त ही बंचिबा पई सहाय्य करुअछि जा आमान पई स्वर्ग रे रखा जाई अछि। तेणु अति शीघ्र विश्वासी भाव में आमाने ईश्वर से राज्य रे आमाने रखिथिबा भरोसा विषय को आमे पाइबा को जाउअछु। एई जगत रे अनेक प्रकार विषय अछि घटुअछि मध्य घटी चलीछि मध्य किंतु एई सब आमानकर आगरे रखा जाइथिबा भरोसारू कौन सी प्रकार आमान को वंचित करि पारिबो नाय। आमर भविष्यत अंधकार नुहे विश्वासीर भविष्यत अंधकार हेउ नाही बरम विश्वासीर भविष्यत उज्जवल आउरी उज्जवल हेउअछि। कारण विश्वासी जो भरोसा को नहीं कि बंचु अच्छे जो भरोसा प्राप्तिर आशार आग को बढ़ू अच्छी से भरोसा पाइबा निमंते अति शीघ्र से समय निकटवर्ती हेउअछि। प्रभुଙ୍କର प्रिय लोक माने किंतु मनुष्य भाव रे मनुष्य स्वभाव भाव रे आमे सही भरोसा रे दृढ़ हेई बेले बेले आमे रही पारु नाहु स्थिर रही पारु नाहु अनेक परिस्थिति आमान को सही भरोसा युक्त हेई कि रहिबा पई साहाय्य करू नाही। आमे टळी जाउछु आमे अस्थिर होउछु आमे संदेह करूछु आमे भयभीत करूछु। शिष्य माने जेते बेले यद्यपि प्रभु यीशु ख्रीष्टଙ୍କ सहित 3.5 वर्ष संगरे रहिले तथापि सेमान मध्य अनेक समय संदेह द्वंद्व भय अस्थिरता थिबार विषय को आमे सुसमाचार एवं अनेक घटनार आमे देखि पारिबा। प्रभु यीशुଙ୍କ सहित आमे अछु यीशुଙ୍କ ठारे विश्वास करिअछु विश्वासी नाम रे नामित हेइ अछु तथापि भरोसार एते बड़ भरोसा थिबा सत्य मध्य आमे स्थिर रही पारुनाहु आमे निर्विघ्न रे वास करि पारुनाहु आमे विश्वास रे टळमळ होउछु अस्थिर होउछु। जदि विश्वास रे दृढ़ हेबा पई आमाने इच्छा करू ताले आमान को निमंते 3टी महाशक्ति अछि। से 3टी महाशक्ति को नहीं कि आमाने एई जगत रे प्रभु देइथवा भरोसा रे आमे दृढ़ एवं अटल होई रही पारिबा। से 3टी महाशक्ति मध्यरु प्रथम शक्ति होउछे ईश्वरंकर प्रेम। जो प्रेम ईश्वर ठारो आमे पाई अछु जो प्रेम ईश्वर मान को करि अछंती सेही प्रेम को जेते बेले हमने गंभीर भाव रे बुझिबा सेते बेले आमे प्रभुंक पाखरे थिबा हमर भरोसा रे दृढ़ होई रही पारिबा। पाउल बा प्रभुंकर दास आमे जो रोमियो 8 अध्याय को पढ़िलु से अध्यायर
35 ପଦରୁ 39 ପଦ ମଧ୍ୟରେ ସେହି ପ୍ରେମର ବିଷୟକୁ ଏପରି କହନ୍ତି ଯେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପ୍ରେମରୁ କିଏ ଆମକୁ ବିଚ୍ଛିନ୍ନ କରିବ? ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପ୍ରେମରୁ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରେମରୁ, ଯେଉଁ ପ୍ରେମରେ ଆମେ ଭରସା ପାଇଅଛୁ, ସେହି ପ୍ରେମରୁ ଏହି ଜଗତର କୌଣସି ବିଷୟ ଆମକୁ ଅଲଗା କରିପାରିବ ନାହିଁ, ବିଚ୍ଛିନ୍ନ କରିପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ପ୍ରେମ ବା ଈଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରେମ ଆମ ଭରସା ପ୍ରାପ୍ତିରେ ବା ଭରସାରେ ବଞ୍ଚିବା ନିମନ୍ତେ ଏକ ମହାଶକ୍ତି ଅଟେ। ଏହି ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ଆମେ ଭରସା ଯୁକ୍ତ ହୋଇ ବଞ୍ଚି ପାରିବା। ଆମେ ଅନୁଭବ କରିବାକୁ ହେବ ଯେ ପ୍ରଭୁ ମୋତେ ପ୍ରେମ କରନ୍ତି, ଈଶ୍ୱର ମୋତେ ପ୍ରେମ କରନ୍ତି। ସେହି ପ୍ରେମରୁ ବା ଈଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରେମରୁ କୌଣସି ବିଷୟ ମୋତେ ଅଲଗା କରିପାରିବ ନାହିଁ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ପାଉଲଙ୍କ ନ୍ୟାୟ ଆମେ କହିବାକୁ ପଡ଼ିବ, ଯେପରି 39 ପଦରେ ଲେଖାଯାଇଛି, ରୋମିଓ 8:39 ପଦରେ, ଉଚ୍ଚସ୍ଥ ବିଷୟ କି ନିଚସ୍ଥ ବିଷୟ କି ଅନ୍ୟ କୌଣସି ସୃଷ୍ଟ ବସ୍ତୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ପ୍ରଭୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରକାଶିତ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରେମରୁ ଯେ ଆମମାନଙ୍କୁ ବିଚ୍ଛିନ୍ନ କରିବ ନାହିଁ, ଏହା ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଜାଣେ। ତେଣୁ ଈଶ୍ୱର ଦେଇଥିବା ଭରସାରେ ଆମେ ସେତେବେଳେ ଅଟଳ ହୋଇ ରହିପାରିବା, ସ୍ଥିର ହୋଇ ରହିପାରିବା ଯେତେବେଳେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଗଭୀର ପ୍ରେମକୁ ଗଭୀର ଭାବରେ ବୁଝିବା। ତେଣୁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରେମ, ଈଶ୍ୱର ଦେଇଥିବା ଭରସାରେ ଅଟଳ ହୋଇ ରହିବା ପାଇଁ, ଠିଆ ହେବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରେ। ଏହା ଗୋଟେ ମହାଶକ୍ତି। ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟ ଶକ୍ତି ହେଉଛି ଯାହାକୁ ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଅଛୁ, ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ଶକ୍ତି। ଯେଉଁ ପବିତ୍ର ଆତ୍ମା ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କୁ ପରମେଶ୍ୱର ଏହି ଜଗତ ମଧ୍ୟକୁ ପଠାଇ ଅଛନ୍ତି, ସେହି ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ଶକ୍ତି ଆମମାନଙ୍କୁ ଭରସାରେ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରୁଅଛି। ଆମେ ଯେତେବେଳେ ଏହି ଅଧ୍ୟାୟ ବା ରୋମିଓ 8 ଅଧ୍ୟାୟର କିଛି ପଦଗୁଡ଼ିକୁ ଦେଖୁ, ଯେ 14 ପଦରେ ଲେଖାଯାଇଛି ଯେ ସେହି ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆତ୍ମା, ସେହି ପବିତ୍ର ଆତ୍ମା ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏହା ଚାଳନା ଦିଅନ୍ତି, ଏହା ବୋଧ କରାନ୍ତି, ଏହା ନିଶ୍ଚିତ କରାନ୍ତି ଯେ ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ସନ୍ତାନ। ଏବଂ ଆମମାନଙ୍କୁ ସେହି ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଆମମାନଙ୍କର ଆବ୍ବା ପିତା ବୋଲି ଡାକିବାର ମଧ୍ୟ ଅଧିକାର ଦିଆଯାଇଛି। ସେଥିପାଇଁ ଆମେ ପୁତ୍ରତ୍ୱର ଆତ୍ମା ପାଇଅଛୁ, ଭୀରୁତାର ଆତ୍ମା ପାଇନାହୁଁ, ଭୟ କରିବାର ଆତ୍ମା ପାଇନାହୁଁ, ଦାସତ୍ୱର ଆତ୍ମା ପାଇନାହୁଁ। ଯେଉଁ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କୁ ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରିଅଛନ୍ତି, ଆମେ ପାଇଅଛୁ, ସେହି ପବିତ୍ର ଆତ୍ମା ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଗୋଟେ ମହାଶକ୍ତି ଅଟନ୍ତି, ଯେପରି ଈଶ୍ୱର ଦେଇଥିବା ଭରସାରେ ଆମେ ସ୍ଥିର ରହିପାରିବା। ଆମମାନଙ୍କର ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ପ୍ରତ୍ୟେକ ବିପରୀତ ପରିସ୍ଥିତିରେ, ଦୁଃଖରେ, କଷ୍ଟରେ, ସମସ୍ୟାରେ, କ୍ଲେଶରେ ସେହି ପବିତ୍ର ଆତ୍ମା ହିଁ ଆମମାନଙ୍କୁ ଭରସାରେ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଶକ୍ତି ପ୍ରଦାନ କରନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସେହି ଆତ୍ମାଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣତା ପାଇବାର ଆବଶ୍ୟକ ରହିଅଛି। କାରଣ ସେହି ରୋମିଓର 8 ଅଧ୍ୟାୟର 24 ପଦରେ ଲେଖାଯାଏ ଯେ ସେହି ଆତ୍ମା ଆମମାନଙ୍କ ଦୁର୍ବଳତାରେ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତି। ଆମେ ସନ୍ଦେହ କରି ଅନେକ ବିଷୟ କରୁ, ଆମେ ଭୟଭୀତ ହେଇଯାଉ, ବିଚଳିତ ହେଇଯାଉ, ହୋସ୍ତରେ ଯାଉ, କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ସେହି ପବିତ୍ର ଆତ୍ମା ଆମମାନଙ୍କୁ ଶକ୍ତି ପ୍ରଦାନ କରନ୍ତି, ଆମ ଦୁର୍ବଳତାରେ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତି। ତେଣୁ ପବିତ୍ର ଆତ୍ମା ପରମେଶ୍ୱର ଆମେ ଭରସାରେ ଯେପରି ଜଗତରେ ବଞ୍ଚି ପାରିବା, ସେଥି ନିମନ୍ତେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ତାହା ଶକ୍ତି ଅଟେ। ଏବଂ ତୃତୀୟ ବିଷୟ, ବିଶ୍ୱାସୀ ଭାବରେ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ଅସ୍ତ୍ର, ପ୍ରାର୍ଥନା ରୂପୀ ଅସ୍ତ୍ର ଦେଇଅଛନ୍ତି। ସେହି ଆମମାନଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନାଶୀଳ ଜୀବନ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନାର ଜୀବନ ଆମମାନଙ୍କୁ ଆହୁରି ଭରସା ଯୁକ୍ତ କରାଏ। ଯେ ଆମମାନଙ୍କର ଯେ ଭରସା ପ୍ରଭୁଙ୍କଠାରେ ଅଛି, ସେହି ଭରସା ଆମମାନଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା ଦ୍ୱାରା ଆମେ ପରିପ୍ରକାଶ କରିଥାଉ ଯେ ମୁଁ ଏହି ଜଗତରେ ଭରସାହୀନ ନୁହେଁ, ଭରସା ଯୁକ୍ତ ଭାବରେ ମୁଁ ବଞ୍ଚୁଅଛି। କାରଣ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି, ଈଶ୍ୱରଙ୍କ ଉପରେ ଭରସା ରଖିକି ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଅଛି। ମୋର ପ୍ରାର୍ଥନା ଜୀବନ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ଏକ ସମର୍ପଣର ଜୀବନ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର କରିବାର ଜୀବନ, ଏହା ଗୋଟେ ମୋ ପାଇଁ ଶକ୍ତି ଅଟେ ଯେ ମୁଁ ଭରସାରେ ବଞ୍ଚିଅଛି। ତେଣୁ ବିଶ୍ୱାସୀ ଭାବରେ ଏହି ତିନୋଟି ମହାଶକ୍ତିକୁ ଆମେ ଏହି ଜଗତରେ ନିଜର କରିବାକୁ ଆବଶ୍ୟକ ରହିଅଛି। ପ୍ରଥମ ଶକ୍ତି, ଈଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରେମକୁ ଆମେ ବୁଝିବାର ଆବଶ୍ୟକ ରହିଅଛି। ଯେଉଁ ଈଶ୍ୱର ଅନାଦି କାଳରୁ ଚିରନ୍ତନ ପ୍ରେମରେ ପ୍ରେମ କରି ଆସିଛନ୍ତି, ଏବେ ବି ପ୍ରେମ କରନ୍ତି, ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଗଭୀର ପ୍ରେମକୁ ଆମେ ବୁଝିପାରିବା। ତାହା ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ଭରସାରେ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଗୋଟେ ମହାଶକ୍ତି ଅଟେ।
ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟ ଶକ୍ତି ତାହା ହେଉଛି ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ଶକ୍ତି, ଯେଉଁ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କୁ ପରମେଶ୍ୱର ଏହି ଜଗତ ମଧ୍ୟକୁ ପ୍ରେରଣ କରିଅଛନ୍ତି ପ୍ରତ୍ୟେକ ବିଶ୍ୱାସୀକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବା ନିମନ୍ତେ, ଦୁର୍ବଳତାରେ ସାହାଯ୍ୟ କରିବା ନିମନ୍ତେ। ସେହି ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ଶକ୍ତିରେ ଆମମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଶକ୍ତିଯୁକ୍ତ ହେବାକୁ ହେବ। ଏବଂ ତୃତୀୟ ବିଷୟ, ଆମମାନଙ୍କୁ ଦେଇଥିବା ପ୍ରଭୁ ଗୋଟେ ପ୍ରାର୍ଥନା ରୂପୀ ଅସ୍ତ୍ରରେ ପ୍ରାର୍ଥନାରେ ଜୀବନ କାଟିବାକୁ ହେବ। ବ୍ୟକ୍ତିଗତ, ପାରିବାରିକ, ମାଣ୍ଡଳିକ ଭାବରେ ଏକ ପ୍ରାର୍ଥନାରେ ଆମମାନଙ୍କର ବଳିଷ୍ଠ ହେବାକୁ ହେବ, ବଳବାନ ହେବାକୁ ହେବ। ତେଣୁ ଏହି ତିନୋଟି ମହାଶକ୍ତି ଆମମାନଙ୍କର ଭରସାରେ ଦୃଢ଼ କରିପାରିବ। ତେଣୁ ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ, ଏହି ଜଗତରେ ଆମେ ଯଦ୍ୟପି ଅଛୁ, ଆମେ ଭରସାହୀନ ଲୋକ ନହୁଁ, ଆମେ ଭରସାଯୁକ୍ତ ଲୋକ ଅଟୁ। ଆମେ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପରି ଯେଉଁମାନେ ଏହି ଜଗତରେ ଅଛନ୍ତି ଭରସାହୀନ ଭାବରେ ଅଛନ୍ତି, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ପାଇନାହାନ୍ତି, ସୁସମାଚାରକୁ ଗ୍ରହଣ କରିନାହାନ୍ତି, ଭରସାର ସ୍ଥଳ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଜାଣିନାହାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆମେ ସେହି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପାଇଛୁ ଯିଏକି ଭରସାଯୁକ୍ତ ପ୍ରଭୁ। ତେଣୁ ଯେପରି ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛୁ ଯେ ପ୍ରଭୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଆଗମନ ଅତି ନିକଟବର୍ତ୍ତୀ। ତେଣୁ ଆମେ ହୀନ ଭାବରେ ବଞ୍ଚିବା ନାହିଁ, ଆମେ ଭରସାଯୁକ୍ତ ହୋଇ ବଞ୍ଚିବା। ଶେଷ ତୁରୁଧୁନି ହେବ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଗମନ ହେବ। ଆମେ ସମସ୍ତେ ଯେତେ ଜଣ ସେଇ ଭରସାରେ ବଞ୍ଚିଛୁ, ସେଇ ଭରସା ନେଇକି ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟକୁ ଆମେ ଯାଇପାରିବା। ତେଣୁ ଆମମାନଙ୍କୁ ଏ ବିଷୟ ଦେଖାଯାଉ ନାହିଁ, ନ ଦେଖାଯାଉଥିବା ବିଷୟକୁ ଆମେ ଭରସା ରଖି ବଞ୍ଚିଅଛୁ। ତେଣୁ ଆମମାନଙ୍କୁ ଧୈର୍ଯ୍ୟ ସହିତ ଏ ବିଷୟକୁ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଏହା କହୁଅଛି ଯେ ଭରସା ଧୈର୍ଯ୍ୟକୁ ଆବଶ୍ୟକ କରେ। ବିଶ୍ୱାସ ସହିତ ଯେମିତି କର୍ମ ଜଡ଼ିତ ହେଇକି ରହିଛି, ପ୍ରେମ ସହିତ ଯେମିତି ପରିଶ୍ରମ ଜଡ଼ିତ ହେଇକି ରହିଛି, ସେହିପରି ଭରସା ସହିତ ଧୈର୍ଯ୍ୟ ଜଡ଼ିତ ରହିବା ଆବଶ୍ୟକ। ଆମେ ଧୈର୍ଯ୍ୟ ହରାଇବା ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଆମେ ଯେଉଁ ଦୁଇଟି ପଦକୁ ପଢ଼ିଲୁ ଯେ ଆମେ ଯାହା ଦେଖୁନାହୁଁ ଯଦି ତାହା ନିମନ୍ତେ ଭରସା କରୁ, ତାହେଲେ ଧୈର୍ଯ୍ୟ ସହକାରେ ତାହାର ଅପେକ୍ଷାରେ ଥାଉ। ଆମେ ଧୈର୍ଯ୍ୟ ହରା ହେବା ନାହିଁ। ସବୁ ପ୍ରକାର ବିଷୟ ଘଟି ଚାଲିବ, କିନ୍ତୁ ଆମେ ଯେଉଁ ଭରସା ନେଇ ବିଶ୍ୱାସୀ ଭାବରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିକି ବଞ୍ଚିଛୁ, ତାକୁ ପାଇବା ନିମନ୍ତେ ଆମେ ଧୈର୍ଯ୍ୟ ହରାଇବା ନାହିଁ, ଧୈର୍ଯ୍ୟବାନ ହେବା। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଏହି ଦୁର୍ଦିନ ଗୁଡ଼ିକରେ ସେହି ଧୈର୍ଯ୍ୟ ଦିଅନ୍ତୁ, ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ତେଣୁ ଏହି କଥାକୁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଗୋଟେ ବାକ୍ୟରେ ରଖିବାକୁ ଚାହେଁ, ବିଶ୍ୱାସୀର ଭବିଷ୍ୟତ ଅନ୍ଧକାର ଆଡ଼କୁ ଯାଉନାହିଁ, ବରଂ ଆହୁରି ତେଜମୟରୁ ତେଜମୟ ଆଡ଼କୁ ଯାଉଛି। କାରଣ ବିଶ୍ୱାସୀ ଯେଉଁ ଭରସାରେ ଏହି ଜଗତରେ ବଞ୍ଚିଅଛି, ତାହା ପ୍ରାପ୍ତି ପାଇବାର ସମୟ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେଲାଣି। ତାହା କେବଳ ଆମମାନେ ସେହି ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଦ୍ୱାରା ସୁସମାଚାରରେ ବିଶ୍ୱାସ କରିବା ଦ୍ୱାରା ପାଇଅଛୁ। ଯଦି କେହି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେହି ସୁସମାଚାରକୁ ବିଶ୍ୱାସ କରିନାହାନ୍ତି, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ନିଜର ଉଦ୍ଧାରକର୍ତ୍ତା ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରିନାହାନ୍ତି, ପରିତ୍ରାଣ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇନାହାନ୍ତି, ଆଜିର ଏହି ସୁଯୋଗ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ନିଜର ବ୍ୟକ୍ତିଗତ ତ୍ରାଣକର୍ତ୍ତା ରୂପେ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ, ପରିତ୍ରାଣ ପାଆନ୍ତୁ, ଉଦ୍ଧାର ପାଆନ୍ତୁ। ଆପଣ ମଧ୍ୟ ସେହି ଭରସାରେ ବଞ୍ଚିପାରିବେ। କାରଣ ସେହି ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ବିଶ୍ୱାସ କରୁଥିବା ଲୋକମାନେ ଗୋଟେ ମହା ଭରସା ଅଛି, ତାହା ଈଶ୍ୱରଙ୍କର ରାଜ୍ୟ, ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟ, ଅନନ୍ତ ଜୀବନ। ତେଣୁ ଅନନ୍ତ ଜୀବନର ଅଧିକାରୀ ହେବା ପାଇଁ କେବଳ ଆପଣ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କର ବିଶ୍ୱାସ କରି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କୁ ସହିତ ଚାଲନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଯେପରି ଆପଣଙ୍କୁ ସେହି ଭରସାର ସ୍ଥାନରେ ସ୍ଥାନ ଦେଇପାରିବେ। ଆଜିର ଏହି ଅଳ୍ପ ବାକ୍ୟରେ ପ୍ରଭୁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ଏବଂ ଏହି ଦୁର୍ଦିନ ଦିନ ଗୁଡ଼ିକରେ, ନାନା ପ୍ରକାର ଅସ୍ଥିରତାର ଦିନ ଗୁଡ଼ିକରେ, ନାନା ପ୍ରକାର ବିଷୟ ଉପରେ ଯେଉଁ ଆମମାନଙ୍କ ଭରସା ତୁଟି ଯାଇଛି, ସେହି ଭରସା ତୁଟି ଯାଇଥିବା ସମୟରେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପରେ କିନ୍ତୁ ଦୃଢ଼ ଭରସା ରଖି ଆମମାନଙ୍କୁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ତାଙ୍କର ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ସାହାଯ୍ୟରେ, ତାଙ୍କର ପ୍ରେମରେ, ପୁଣି ପ୍ରାର୍ଥନାର ଶକ୍ତିରେ ସର୍ବଦା ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ ଗୌରବ ହେଉ। ଏ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ପ୍ରଭୁ ଗୌରବ ନିଅନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ପ୍ରେମମୟ ଅନୁଗ୍ରହକାରୀ ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ, ତୁମ ପବିତ୍ର ମହତ୍ ନାମର ଗୌରବ ହେଉ, କାରଣ ତୁମେ ମହାନ ଏବଂ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ପରମେଶ୍ୱର। ତୁମେ ଅଦ୍ୱିତୀୟ, ଅତୁଳନୀୟ ପରମେଶ୍ୱର, ପବିତ୍ରତାର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟରେ ବିଭୂଷିତ ପରମେଶ୍ୱର। ତୁମର ଗୁଣଗାନ କରୁଅଛୁ, ପ୍ରଶଂସା କରୁଛୁ, ଆରାଧନା କରୁଅଛୁ। ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ ଆଜିର ବାକ୍ୟ ପାଇଁ। ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ କଥା କହିଛ ଯେ ଯଦ୍ୟପି ଆମେ ପ୍ରଭୁ ଏହି ଜଗତରେ ଅଛୁ, କିନ୍ତୁ ଭରସାହୀନ ଭାବରେ ନୁହେଁ, ଭରସା ଯୁକ୍ତ ହୋଇ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ତୁମରି ସେହି ପ୍ରେମର ଶକ୍ତି, ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ଶକ୍ତି, ବାକ୍ୟର ଶକ୍ତି, ପ୍ରାର୍ଥନାର ଶକ୍ତିରେ ଆମମାନଙ୍କୁ ବଞ୍ଚେଇଛ ବୋଲି ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ।
प्रभु आमाने विश्वास करुछु तुम वाक्य को विश्वास करी जे आमे विश्वासी भाव रे आमान को भविष्य अंधकार नुहे आउरी तेजमय होउछि आमे आउरी आनंद करूछु कारण आमान को पई सेई दिन समय आसुछि जे आमे अनंत काल तुम सहित रहिबा धन्यवाद दउछु पवित्र प्रभु तुमर सुसमाचार जात एई भरोसा पाई एई भरोसा रे आमे लज्जित हेबु नाही कारण एई भरोसा तुम ठारू पाइछु तुम्हें आमानकर भरोसार स्थल अट बोली आमे तुमको धन्यवाद देउछु प्रेमय प्रभु एई वाक्य उपरे आमान जेपरि आउरी भरोसा युक्त बंचिबु तुम उपरे निर्भर करी बंचिबु तुम्हें दया कर प्रार्थना करुछि स्थानीय मंडली को आशीर्वाद कर जेते तुमर प्रिय लोक माने यही तुमर वाक्य को शुणुछंती देखुछंती समस्त को व्यक्तिगत पारिवारिक भाव रे आशीर्वाद कर बोली प्रार्थना करुछि एवं निवेदन करुछि प्रेमिक प्रभु आज रे कोविड-19 रो समय रे जो प्रिय परिवार गुड़िक निजर प्रिय लोक मान को हरैछंती से मान को तुम्हें शांति सांत्वना दियो से मानकर सकल भार तुम्हें बहन कर पुणी जो माने ए रोग रे पीड़ित होई चिकित्सित होउछंती से मान को तुम्हारी से आरोग्यकारी शक्तिर स्पर्शता दे सुस्थ कर जेपरि से माने सुस्थ होई तुमर गौरव करिवे साक्ष्य युक्त होई बंचिबे तुम्हें दया कर समग्र जगत रे तुम्हें राजत्व कर प्रभुत्व कर नियंत्रण कर प्रभु तुमर गौरव करुछु तुम्हें महान परमेश्वर सुजोग देल तुम वाक्य रे किसी विषय ध्यान करिया पाई सेति तुमर प्रशंसा हो प्रभु तुमर आमर जय जयकार हो तुम्हें आमानकर संगरे अछ कथा कहिछ तुम निमंते शक्ति युक्त होई बंचिया पाई तुम्हें आमानको साहाय्य करुछ सेति तुमको धन्यवाद दे प्रार्थना सुनल धन्यवाद दे प्रभु जीशु का पवित्र नाम रे एई प्रार्थना उत्सर्ग करी मागुछु पिता आमेन। अत्यंत अनुग्रहकारी मंगलमय स्वर्गस्थ पिता परमेश्वर आम पुनर्बार तुम्हार महानाम को धन्यवाद दौछु तुम आम प्रत्येक आशीर्वाद करी तुम्हारी अनुग्रह रे तुम्हार रब शुणवाई साहाय्य करियछ वाक्य को निजस्व करी तुम्हार इच्छानुवर्ती जीवन यापन करने निमंते तुम्हां स्वर्गीय चेतना रे पूर्ण कर पिता इस समय धन्यवाद दौछु तुम्हार सकल सुरक्षा निमंते जहाँकि तुम्हें प्रत्येकटी विश्वासी विश्वासिनी परिवार को प्रदान करियछ जगतर यह प्रतिकूल परिस्थिति रे मध्य तुम्हें परिवार गुड़ी को सुरक्षित रखीच तेणु तुमको धन्यवाद दौछु तुम आज्ञार वशवर्ती हुई तुम इच्छा बुझी तदनुजाई निजर जीवन को परिचालित करने निमंते प्रत्येकटी परिवार को तुम्हें साहाय्य कर धन्यवाद दौछु जो माने विभिन्न भाव रे धन्यवाद दान एवं नैवेद्य सकल देइछंती जार जहाँ इच्छा रही अछि प्रत्येक इच्छा जदि तुम दृष्टि ग्रहणीय होता है ताहा पूरण करी सेमानक जीवन माध्यम तुम्हें गौरव प्रशंसा पाओ सेमानक भंडार को मध्य तुम्हें पूर्ण रख विशेष करी पिता इस समय धन्यवाद दौछु गत दिन में तुम्हें तुमर इच्छानुमते श्री आई मणिकांत एवं श्रीमती मनासिनी बेहरा को से शुभ परिणाम सूत्र आबद्ध कल से पवित्र बंधन आबद्ध कल परिवार तरफ धन्यवाद नैवेद्य आसी तुम उभयों को बाहुल्य भाव आशीर्वाद कर से दाम्पत्य जीवन में तुम्हार प्राण प्राचुर्यता पवित्र स्पंदन रहू से सदा सर्वदा तुम्हार इच्छा लोड़ी निजर दाम्पत्य पारिवारिक विवाहिक वैवाहिक जीवन को जपरी आशीर्वाद युक्त करेंगे अन्य निमंते आशीर्वाद कारण हेबे से निमंते साहाय्य कर बोली निवेदन करुअछु प्रार्थना करी मध्य धन्यवाद दौछु पिता तुम अनेक जीवन में तुम सुस्थतार कार्य साधन करियछ एवं पिता दया कर से संपूर्ण आरोग्यता दियो जो निमंते आम मैंने प्रार्थना करूँ तुम से सुस्थता देइछ तुम्हारी अनुग्रह रे धन्यवाद दौछु पिता प्रार्थना मध्य करुछु ए समय विशेष करी से शोक संतप्त परिवार गुड़िक निमंते गत सप्ताह जो तुम्हार इच्छानुमते तुम्हें तुम्हार दासी एवं दासों तुम्हार स्वर्गीय निवास को नहीं अछ पिता से शोक संतप्त परिवार को आम मैंने तुम चरण तल को आणुअछु प्रार्थना करुअछु स्वर्गता प्रतिभा कुमारी प्रधान परिवार निमंते स्वर्गत नाथन पात्र नायक परिवार निमंते हाँ पिता तुम्हार इच्छा है तुम्हें समान को तुम्हार निकट को नेबा को चाहिल यही जगतर शारीरिक कष्ट मध्य दे रखिबा निमंते चाहिल नहीं पिता जीवन यह वास्तव सत्य अटे आम मैंने यही जगत मध्य को आसीअछु एवं जगत मध्य दिने चली जीव पिता
किंतु तुम्हारी अनुग्रह ही आम प्रत्येक जीवन को परिचालित करिथाए। आशीर्वाद कर पिता से शोक संतप्त परिवार को तुमर से स्वर्गीय शांति सांत्वना जहा कि समस्त बोधर अगम्य अटे ताहा प्रदान कर। जेपरि पिता से आगामी दिन गुड़िक यही वियोग को विस्मरण हो तुम्हारी प्रेम अनुग्रह विश्वस्तता को स्मरण करू करू जीवन चलापथरे आग को बढ़े से निमंते साहाय्य कर। से शून्य स्थान को तुम्हें पूरण कर। तुम्हें सेमानकर इमानुएल परमेश्वर हो पिता। ए दुखर दिन गुड़िक बहीजा पर्यंत प्रत्येक तुम्हारी सांत्वना युक्त पक्ष छा तले आवृत करी रख पिता। ए समय मध्य आम प्रार्थना करुछु आज जो मैंने असुस्थ अच्छा भाई अरुण कुमार महाराणा, भाई धीरेन महाराणा, भौणी इमोजिनी साहू, भौणी हिरणमयी चार्ल्स, भाई हेमचंद्र साहू, भौणी इंदुवासिनी होता, भाई परमानंद नायक, आचार्य अनिशिम नायक एवं आहुरी अनेक पिता जो माने कि तालिकाभुक्त एवं तालिका मध्य नहांती प्रत्येक आम मैंने तुम्हारे अनुग्रह सिंहासन निकट को आणुछु। हे पिता आशीर्वाद कर। जदिओ से माने विभिन्न जागतिक चिकित्सा पद्धति मध्य दे जाउछंती किंतु पिता प्रार्थना ही आम मानकर एकमात्र अमोघ अस्त्र अटे। आमे माने तुम्हार शक्ति रे निर्भर रखिअछु एवं आम माने जाणु जे तुम्हें ही परम वैद्य परम चिकित्सक आरोग्यदाता परमेश्वर अट। हे पिता दया कर। जदि समान जीवन रे कि आम जीवन रे कौन पाप रही अछि ताहा दया करी क्षमा करी तुम आम प्रार्थना रे कर्णपात करी यही समस्त भाई भौणी मानू तुमर से सुस्थकारी हस्तर आश्चर्य स्पर्श प्रदान कर आरोग्यता दियो। जपरी आगामी समय से शज्जा परिवर्तित होगा पारे से जपरी तुम्हार आश्चर्य क्रिया वर्णना करने को पारती से आशीष दियो बोली निवेदन करुछु। प्रार्थना मध्य करुछु पिता। इस समय आज जगत मध्य जो माने कोविड-19 द्वारा प्रभावित हुई चिकित्सित होती पिता प्रत्येक तुम से सुस्थतार शक्ति प्रदान कर। प्रत्येक शज्जा को परिवर्तित कर। से कष्ट जंत्रणा मध्य प्रत्येक तुम व्यवहार करी तुम साक्ष्य स्वरूप होगापी साहाय्य कर पिता। प्रार्थना मध्य करुछु प्रत्येकटी वृद्ध वृद्धा व्यक्ति निमंते तथा सरकारी एवं बेसरकारी स्तर में जो माने कोविड-19 ड्यूटी रे कर्तव्यरत समस्त पिता आज जो माने विभिन्न भाव में संक्रमण निमंते अति मात्रा रे समाने दुर्बल अटंती से समस्त व्यक्ति विशेष को आम मैंने तुम चरण तल को आणुछु। प्रत्येक तुम से सुस्थतार से आवरण मध्य रख। जपरी पिता आगामी समय प्रत्येक सुस्थ शरीर मन आत्मा प्राण रही तुम निमंते व्यवहृत हे से निमंते साहाय्य कर। तुम सेवा कार्य में दिन गुड़िक जो मैंने व्यवहृत होती प्रत्येक को तुम्हें सुरक्षा दियो पिता। विभिन्न कार्य पालक माने प्रचारक माने व्यवहृत होती विभिन्न स्थान में प्रत्येक को सुरक्षा दियो। नेतृमंडली मान सुरक्षा दियो। जपरी पिता प्रत्येक सुस्थ शरीर मन आत्मा प्राण रही तुम्हारी सेवा कार्य निज को व्यवहार करेंगे से निमंते साहाय्य कर। धन्यवाद दौचु पिता। तुम्हें तुम स्वर्गीय उपस्थिति आम मान मध्य प्रदान कर। पुनर्बार मिलित होगा पर्यंत निज निज जीवन को परिमार्जित करी तुम्हारी शरणागत होई तुम्हारी निमंते तुम राज्य धार्मिकता निमंते अर्थपूर्ण करने साहाय्य कर बोली निवेदन करी निज निज को एवं तुम्हार प्रिय शोक संतप्त परिवार गुड़ी को तुम्हारी सिंहासन निकट को आनी प्रार्थना त्राणकर्ता प्रेम प्रभु यीशु ख्रीष्ट अतुलनीय नाम रे मागिलु आमीन। एतबेले पिता परमेश्वर असीम प्रेम पुत्र प्रभु यीशु ख्रीष्ट महानुग्रह तथा पवित्र आत्मा शांति शक्ति एवं सहभागिता आम मान प्रत्येक सहित विशेष करी प्रिय दास सहित शोक संतप्त परिवार सहित रही आशीर्वाद और उपकार सुरक्षा प्रदान करिबांतु आमीन।